रावलपिंडी अॻूणे घरू वज़ीर ऐं अवामी मुस्लिम लीग जे सरबराह शेख रशीद अहमद चयो आहे त मौजूदा सूरत-हाल में को बेवकूफ़ी सम्झंदो हूंदो त PTI बानी इमरान ख़ान खे आज़ादु कयो वेंदो। अॼुकल्ह जेल ॿाहिरां साफ़ियुनि सां ॻाल्हियूं कंदे शेख रशीद चयो त अॼु बि को फ़र्द जुर्म लागू न कयो वियो। 650 माण्हुनि खे उस में विहारियो वियो आहे। प्रोसिक्यूटर सां अॼु मुंहिंजी मुंहमारी थी। प्रोसिक्यूटर चयो त मां हिते पेश नथो थी सघां। प्रोसिक्यूटर जज जे ख़िलाफ़ अदम एतमाद कयो हो जेको रद्द कयो वियो। शेख रशीद चयो त कीनिया जहिड़ी सूरत-हाल पाकिस्तान में बि थी सघे थी। 3 अगस्त खां अॻु हिसाब किताब थी वेंदो। हुन जो त शहबाज शरीफ़ चयो त ही IMF जो बजट आहे। इहो बजट IMF ठाहियो आहे। क़ौम हाणे कंहिं अॻवान जो इंतज़ारु न कंदी। हिकु तरफ़ बुख आहे त ॿिए तरफ़ ग़रीबनि जो जहिड़ो आहे। हिकु तरफ़ गुरबत पखिड़ियल आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।